तो संगवारी हो, इस तरह सब झन जो है एकदम रेडी हो गया हवन। ये नोनी, राजा भैया भी एकदम रेडी हो गए एकदम। ठीक है, सब झन बाकी रेडी होत हवय, ताकि अभी हमन जात हन पिक्चर देखे बर। फ्रंट कैमरा ले पूछ रे। अरे, गंदा दिखत है। गंदा, वो कैमरे से अच्छा आता है बिड़ू। वही घर खोले के ले। का नाम? अरे, अरे, एती, व्लॉग चल रहा है। एती होकर करे दे। ए, व्लॉग चलत है यार। नहीं दिखत है, कपड़ा के कारण। दीदी एकदम रेडी हो गए, एकदम ब्यूटीफुल लगत है। चला। स्टाइल मत मारो, चुप करके रहने। फिलहाल अभी जात हन पिक्चर देखे बर सुहाग। के झन आथन? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, सात झन आथन, पता है। मोर दाई घलो जात हवय। चलो गाइस, सब रेडी हो चुके हैं। फिलहाल मैं जात हूँ सीधा, कहाँ नोनी? मूवी देखे बर। मूवी देखे बर, अरे। चलो गाइस, ये दे, मोर बुआ घलो कहाँ है? कहाँ है, कहाँ है बुआ, कहाँ है? ये दे, बुआ घलो रेडी हो गया एकदम। चलो फिर मॉल चलथन, मॉल जाके बाकी ब्लॉग बनाबो, थोड़ा बहुत सीन कट मार मार के तुम्हें दिखाहूँ आधा मूवी ला, ठीक है? टेंशन नहीं लेने का तुम्हारा, भाई सब कुछ एकदम जुगाड़ करके रखे, पता है। चलो फिर, तो संगवारी हो, फिलहाल अभी मॉल पहुँच गए भाई, और फिर से हमन पहुँच गए लिफ्ट के पास में। का हो गया? करंट मारिस। करंट मार दिस भाई। अभी मोर मम्मी ह पता है दरवाजा में दरवाजा के, मम्मी बता। तो बुआ कहाँ है? हेलो, हाय। हम लोग जा रहे हैं पिक्चर। यस। मूवी सुहाग। छत्तीसगढ़िया देखो, छत्तीसगढ़िया बोलेगा मम्मी। छत्तीसगढ़िया। हम छत्तीसगढ़िया ब्लॉगर है अपन। चलो, चलो। गाइस, मूवी चालू हो चुके हैं। हैं? सही में? लिफ्ट चालू हो गया, मैं यार लेट हो गया नहीं यार, हमन तो यार। काका से बुआ से। तोर का नाम है पता है? ते मेकअप करते बहुत टाइम तक। गाइस, सबसे लेट में आथे दोनों कोई, ये दे, ये दे, खास कर दे नोनी आऊ। ए दे, ए दे, जूता ले। ओकरे कारण इसका लेट हो। अब टिकट विकट कटाबो, फिर निकलबो भाई पिक्चर देखे बर। गाइस, टिकट हाथ में आ चुके हैं भाई, सब झन के, और सब झन के पीछे हाथ में भाई। चलो टिकट कटा के भाई अंदर जाथन फिलहाल तो पहली। तो गाइस, एंट्री मार चुके हैं भाई। ले, अभी पानी अरे यार, लाइट बंद हो गया। अभी चालू हो। वो केवट पारा नहीं है, वो साहू गुरुजी के टूरी मया करथे सारे ओकर ले। अबे त एमा प्रॉब्लम का है? जा ओखर बाप ले ओखर हाथ ला मांग ले। गे रिहिस मोर बाप ओकर घर। फेर साले वो डोकरा तोर बेटा चाय वाला है बोल के सफा मना कर दिस। तोर शादी म नागिन डांस करे म मोला कोई इंटरेस्ट नहीं है। आधार कार्ड दिखा। वो तो नहीं है यार। संगवारी हो, इंटरवल हो चुके हैं भाई फिलहाल तो। काला पानी लाओ, पानी चाहिए भाई। नहीं, वीडियो में ब्लॉग बना रहे हैं, ब्लॉग। अरे तो क्या स्मार्ट भाई, आय हाय। पिक्चर से अच्छा चलता यार फिलहाल तो। कैसा लगा तुमको मूवी अभी तक? बने लगे तो था। बने लगे तभी तो। कैसे लगी सकेला? हैं? नोनी, वही खर्चा करते हैं। हाँ। सुन ना, अब तो रहे बुला लो। काशीराम बुला, काशीराम बुला। एक, दो, तीन, ये। काशीराम, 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 काशीराम। चलो गाइस, बाहर आ चुके हैं गाइस। भाई फोटो जरूरी है भाई, स्टोरी डालो ना, स्टोरी वगैरह, तभी काम के भाई। क्या बोले भाई, कितना फोटो लूँ? Hello guys, how are you? आज बुआ अच्छा लगा, पता है, तब ड्रेस में। Thank you. दीदी का लगा, दीदी का लगा। Thank you, thank you. अरे झूठ बोले, पता है, हल्का फुल्का का बोल रहे है ना। चलो, फिर कुछ खा के लेथन, फिर भाई इंटरवल हुआ था भाई, फिर जाओ भाई अंदर सीधा। ये कितना महंगा है थी? एमआरपी से भी ज़्यादा। है ना? कंप्लेन करे पड़ी। अरे यार, बहुत महंगा है यार, पता है यार, मन ही कैसे खा जाए, मूड खराब हो गया। दीदी एकदम हड़बड़ में आते आगे ना, फिर लफड़ा हो गई, पता है पूरा। चलो, मूवी स्टार्ट होने वाला है वापिस। दीदी, कीरा कोन ला कहे रे? मैं कीरा हरों भैया, मैं कीरा हरों भैया। नहीं, मैं हरों कीरा। मैं कीरा हरों भैया, मैं बिलबिलाथों भैया, मैं कीरा। भैया, झाड़ दे ना गा। हेलो। हेलो। तोला ना दो बात बताना रहिस हे। बता ना। पहली बात तो ये, तैं बहुत अच्छा दिखथस। वो तो सबो झन बोलथे मोला। अउ दूसर बात? दूसर बात ये कि गड़ी तैं ना बहुत अड़हा हस। अड़हा? हैं? अड़हा? अरे अड़हा बरोबर का करत हस? ए बइगा झार दे ना गा, चढ़े हवय बिच्छी उतार दे ना। संगवारी हो, पिक्चर खतम हो चुके भाई, फिलहाल तो हम जात हवन यहाँ से बाहर। सो गाइस, चलो, कैसे लगिस पिक्चर तोला? ठीक ठाक। ठीक ठाक, पता है, ओती नाम लेवे ओकर मोर डर ले बोला पता है। पता है, बुआ मर थोड़ा इमोशनल है। अरे इमोशनल निकल का यार, पिक्चर के रोथे यार, लइका मन है यार, मजा नहीं आया, पता है ऐसे। पिक्चर अच्छी थी, सहमत मजा आई थी। मेरा कोई शिकायत नहीं पिक्चर से, तो मन आगे बात देख सकते हो यार, मजा। कैसे तुमको पिक्चर कैसा लगा? इमोशनल है, बढ़िया है, अच्छा है। 5 में 1 स्टार। 5 में 1 स्टार? आधा स्टार। भाई तैं सोच के रहते हो तो। मोला नींद आए ना। आधा स्टार दे हम। बेचारा हवा ले बर आए। खाली हवा ले भाई, एसी के हवा ले रहे भैया, पता है। हमें तो कैसे लगिस पिक्चर? एकदम मस्त लगिस। अच्छा लगिस ना? अब नहीं आनी होगा इससे। हाँ, मैं नहीं आऊँगा। मैं लाया हूँ, पता है, मैं लाया हूँ, मम्मी ला। तो नहीं आती तो खुद है। लाए पड़थे यार, क्या कर सकते हैं, लइका पार्टी लाए पड़थे। नोनी कहाँ है? नोनी, आ दे बता। तो कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। अच्छा लगिस ना? लेकिन सब झन रोन लगे। मैं ही मर रोत यार, मैं नहीं रोत रहे, दीदी मन सब झन रोत रहे। और रोत से झूठ कहा पता है। नहीं रोत रहे, नहीं रोत रहे। चल, चल, झूठ बात सब। फिलहाल घर चलते हैं, फिलहाल तो चलो फिर घर जाना है भैया, हमारा फोटो शूट, फोटो शूट करा था, ये दे। वो दे, फोटो, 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 फोटो कब ले देख रहा था। मुन्ना अपन गाड़ी देबे का करने यार, मैं चला रहा हूँ। अरे यार, लइका मन यार, घुमा दे यार। एसी खाए के बाद ना बाहर हम पोसात नहीं है, पता है। सही बात है, गर्मी लगत ना। का करबे यार, एसी का आदत पड़ गई, पता है, 3 घंटा में। घर में एसी लगा रहा, पैसा नहीं है, पैसा सेंड करो यार, फोन पे, यूपीआई नंबर डिस्क्रिप्शन में दे दूँ सब कुछ, ठीक है? तो फोन पे करो, 1000-2 लाख रुपए है ना, थोड़ा ऐसा करो। बहुत अमीर है, बताओ। ये देखो, बिल में बिल, बिल में बिल, जैसे टिकट हरे मूवी के, मतलब हरे। 500 दे और स्कार्फ ले ले। मेरे स्टेज कोई नहीं भाग सकता इस दुनिया में, समझे? चल, आधा तोर आधा मोर। आधा। गाइस, ऐसे धूप में जब भी निकलते तो बहुत मुश्किलों के बाद किडनैपर बन के जाए पड़थे ऐसी, है ना? कोई देखे ना पड़े, गलत समझते, लेकिन कोई बात नहीं, हम जानते हैं कि अपन भाई बहन है। ऐसे ही फेंकते हैं अपने टिकट लोग को, ताकि गरीब लोग जाके पिक्चर देख सके। क्या यार दीदी, इतना पुण्य काम करता, पता है मैं। हाँ, ये तो पता है, तो एक कदम ना दो कदम के बराबर है। लइका से ना लइका। हाँ। हाइट देख के बात करेगा मोर से। संगवारी हो, फिलहाल में आए हैं भाई यहाँ के मंदिर में। भाई कितना बढ़िया है, पता है। 3 साल हो गए बने हुए भाई, मैं अभी आता हूँ, पता है यहाँ पर कितना प्यारा है, कसम से बहुत प्यारा है भाई। ऊपर देखो भाई, ऊपर देखो भाई, ऊपर कितना कुछ है भाई, कितना कुछ। पूरा मंदिर है भाई यहाँ पास, पूरा मंदिर। तुम देखो भाई, यहाँ पास पूरा सीता माता के भाई पूरा अलग अलग रूप हवे, देखो। एक बात बता, पिछले आधे घंटे से फोटो खींच रहा था भाई। हाँ। कब तक चलिए? ये जब जाथन बस। चलो जा, फोटो है पागल। भाई कब से फोटो, कब से फोटो, कसम से बता था मैं ना, बहुत टाइम लगा दिस कसम से। ये भाई मंदिर तो भाई तगड़ा है यार, मजा आ गया, पता है, मंदिर तगड़ा है। क्या है भैया यार? मुंह ला फेंक के मारो ये मोबाइल में। चल तो फेंक के मारो, मरी जी। अपन नुकसान थोड़े कर, हम आपका महंगा के लिए। तो चलो गाइस, फिलहाल अभी अपन चल रहे हैं भाई अपने घर के लिए वापस, निकल रहे हैं फिलहाल। तो चलो चलो चलो, व्लॉग यहीं एंड करता है भाई। तो आज के व्लॉग में इतना ही भाई, पसंद आए हो तो लाइक कर देना यार, सब्सक्राइब कर लो ताकि यार थोड़ा फॉलोअर्स बढ़ जाए, है ना, थोड़ा सब्सक्राइबर्स बढ़ जाए, मजा आ जाए यार। तब तक के लिए बाय बाय, बाय बाय। चार जन मरेंगे।